नमस्ते जी, में थुआढ़ा सारें दा अपना जितेंद्र सिंह जम्वाल। में ते बड़ा निक्का जेहा कलाकार आं उं'दे बारे च, सूरज गी चिराग दिखाने दे बराबर ऐ। पर सारें कोला बड्डी गल्ल जेह्ड़ी बलवंत हुंदे बारे च ऐ, ओह् ऐ उं'दा वर्क कल्चर, जेह्ड़ा उ'नें थिएटर गी दित्ता, जम्मू गी खास तौर पर, कि करना कि'यां ऐ, अग्गें कि'यां बधना ऐ और उसी प्रोफेशनली कि'यां परसू करना ऐ, एह् उ'नें असेंगी दस्सेआ। में बी उं'दे कोला इंस्पायर होएआ, मी उ'नें गाइड कीता जदूं में निक्का हा, उं'दे कन्नै कम्म करदा हा नटरंग च। ते डोगरी वास्तै बी उ'नें बड़ा कम्म कीता। जि'यां तुसेंगी पता ऐ कि बावा जित्तो प्ले साढ़ा सारी दुनिया च मशहूर ऐ, ते में उ'नेंगी बड़ा रिगार्ड करना अपने बड्डे भ्राऽ आह्ले लेखा, कि में उं'दे कोला बड़ा किश सिक्खेआ, अज्ज बी सिक्खना, में उं'दे कोला इंस्पायर होना। ते मेरी बड़ी बड़ी शुभकामना ऐ। अजकल ओह् साउथ अफ्रीका च भारत सरकार दी तरफा दित्ती दी उ'नेंगी इक बड़ी बड्डी जिम्मेवारी निभा दे न, ओह्दे वास्तै बड़ी बड़ी शुभकामना। ते कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दे पेज उप्पर कल शाम बेल्लै 6 बजे तुस उ'नेंगी सुनी सकदे ओ, उं'दी गल्लबात। ते मेरी बड़ी बड़ी शुभकामना। नमस्कार। एक इंसान, एक शख्सियत जिसका मैं शुक्रगुजार हूँ इस पूरी जर्नी की अगर मैं सूत्रधार की बात करूँ तो वो हैं बलवंत ठाकुर सर। हम सब ने देखा है, पर एक चीज़ जो बहुत इंपॉर्टेंट है, मैं ये बताना चाहता हूँ कि जो उनमें पैशन था थिएटर को लेकर के, जो मैं 30 साल पहले देखा था, और आज भी जब भी कोई बात चलती है तो वो वैसे ही पैशनेटली उस चीज़ को लेकर के डिस्कस करते हैं। उनका हार्ड वर्क, उनकी डेडिकेशन और सबसे बड़ा उनका विजन हर चीज़ को लेकर के अद्भुत है। मैं बहुत बहुत शुक्रगुजार हूँ आपका, नटरंग थिएटर ग्रुप का, कि मेरा सौभाग्य है कि आपके साथ काम करने का मौका मिला।